ਵਾਹਿਗੁਰੂ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਸਤਿਨਾਮ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਜੀ। ਸਲੋਕ ਮਨ ਇਛਾ ਦਾਨ ਕਰਣੰ ਸਰਬਤੁਰ ਆਸਾ ਪੂਰਨ ਹੈ। ਖੰਡਨੰ ਕਲ ਕਲੇਸ਼ਹ ਪ੍ਰਭ ਸਿਮਰ ਨਾਨਕ ਨਹ ਦੂਰਨ ਹੈ। ਮਨ ਇਛਾ ਦਾਨ ਕਰਣੰ ਸਰਬਤੁਰ ਆਸਾ ਪੂਰਨ ਹੈ। ਖੰਡਨੰ ਕਲ ਕਲੇਸ਼ਹ ਪ੍ਰਭ ਸਿਮਰ ਨਾਨਕ ਨਹ ਦੂਰਨ ਹੈ। ਹਬ ਰੰਗ ਮਾਣਹ ਜਿਸ ਸੰਗ ਤੈਸਿਉ ਲਾਈਐ ਮੇਹ। ਸੋ ਸਹਿ ਬਿੰਦ ਨਾ ਵਿਸਰਉ ਨਾਨਕ ਜਿਨ ਸੁੰਦਰ ਰਚਿਆ ਦੇਹ। ਪੌੜੀ ਜੀਉ ਪ੍ਰਾਨ ਤਨ ਧਨ ਦੀਆ ਦੀਨੇ ਰਸ ਭੋਗ। ਗ੍ਰਹਿ ਮੰਦਰ ਰਥ ਅਸ ਦੀਏ ਰਚ ਭਲੇ ਸੰਜੋਗ। ਸੁਤ ਬਨਤਾ ਸਾਜਨ ਸੇਵਕ ਦੀਏ ਪ੍ਰਭ ਦੇਵਨ ਜੋਗ। ਹਰ ਸਿਮਰਤ ਤਨ ਮਨ ਹਰਿਆ ਲਹ ਜਾਹੇ ਵਿਜੋਗ। ਸਾਧ ਸੰਗ ਹਰ ਗੁਣ ਰਮੋ ਬਿਨ ਸੇ ਸਭ ਰੋਗ। ਹਰ ਸਿਮਰਤ ਤਨ ਮਨ ਹਰਿਆ ਲਹ ਜਾਹੇ ਵਿਜੋਗ। ਸਾਧ ਸੰਗ ਹਰ ਗੁਣ ਰਮੋ ਬਿਨ ਸੇ ਸਭ ਰੋਗ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਛਤਰ ਚੌਰ ਤਖਤ ਦੇ ਮਾਲਕ ਦਸਾਂ ਪਾਤਸ਼ਾਹਾਂ ਦੀ ਜਾਗੀ ਜੋਤ ਧੰਨ ਧੰਨ ਸਤਿਗੁਰੂ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਜੀ। ਗੁਰੂ ਬਾਬਾ ਜੀ ਦੇ ਪਾਵਨ ਚਰਨਾਂ ਵਿੱਚ ਅੱਜ ਅੰਮ੍ਰਿਤ ਵੇਲੇ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਆਉਣ ਜੁਗ ਬੈਠੇ ਮਾਨਯੋਗ ਸਤਸੰਗੀ ਜਾਨੋ। ਗੁਰੂ ਰੂਪ ਸਤ ਸੰਗਤ ਜੀਓ, ਸਭਨਾਂ ਨੂੰ ਜੀ ਆਇਆ। ਜਿਤਨੇ ਵੀ ਨਗਰ ਨਿਵਾਸੀ ਹੋ, ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਦੇ ਨਿਵਾਸੀ ਹੋ, ਪੰਜਾਬ ਨਿਵਾਸੀ ਹੋ, ਭਾਰਤ ਨਿਵਾਸੀ ਹੋ, ਪ੍ਰਦੇਸ਼ਾਂ ਵਿੱਚੋਂ ਚੱਲ ਕੇ ਆਏ ਹੋ, ਸਭਨਾਂ ਨੂੰ ਜੀ ਆਇਆ। ਔਰ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਜੀ ਆਇਆ। ਕਰਤਾਰ ਕਿਰਪਾ ਕਰੇ ਤਨ ਤੇ ਮਨ ਦੀਆਂ ਸਭਨਾਂ ਦੀਆਂ ਹਾਜ਼ਰੀਆਂ ਲੇਖੇ ਲੱਗਣ। ਜਿਹੜੇ ਸਰੀਰ ਕਰਕੇ ਕਿਸੇ ਨਾ ਕਿਸੇ ਕਾਰਨ ਇੱਥੇ ਪਹੁੰਚ ਨਹੀਂ ਸਕੇ, ਜੁੜ ਨਹੀਂ ਸਕੇ, ਦੀਵਾਨ ਸਥਾਨ ਮੰਜੀ ਸਾਹਿਬ ਵਿਖੇ, ਲੇਕਿਨ ਟੈਲੀਵਿਜ਼ਨ ਰਾਹੀਂ ਜਾਂ ਰੇਡੀਓ ਦੇ ਰਾਹੀਂ ਆਪੋ ਆਪਣੀ ਥਾਂ ਥਾਈ ਦੇਸ਼ ਵਿੱਚ ਜਾਂ ਪ੍ਰਦੇਸ਼ਾਂ ਵਿੱਚ ਜੁੜੇ ਬੈਠੇ ਨੇ। ਸੰਗਤ ਦੀ ਧਿਆਨ ਰੱਖਣ ਵਾਲੀ ਗੱਲ ਹੈ
ਅੱਜ ਦਾ ਦਿਨ ਇਤਿਹਾਸਕ ਦਿਨ ਹੈ। ਕੱਲ 20 ਤਾਰੀਖ ਨੂੰ 1921 ਈਸਵੀ ਨੂੰ ਸ਼੍ਰੀ ਨਨਕਾਣਾ ਸਾਹਿਬ ਵਿਖੇ ਸਾਕਾ ਵਾਪਰਿਆ, ਸ਼ਹੀਦ ਹੋਏ ਸਿੰਘ। ਅੱਜ 21 ਤਾਰੀਖ ਨੂੰ ਨਨਕਾਣਾ ਸਾਹਿਬ ਦਾ ਪ੍ਰਬੰਧ ਚਾਬੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਨੇ ਪੰਥ ਦੇ ਹੱਥ ਵਿੱਚ ਆਈਆਂ। ਅੱਜ 21 ਤਾਰੀਖ ਨੂੰ ਹੀ 1923 ਨੂੰ ਗੰਗਸਰ ਗੁਰਦੁਆਰਾ ਗੰਗਸਰ ਦੇ ਜੈਤੋ ਦਾ ਮੋਰਚਾ ਲੱਗਾ। ਮਹਾਰਾਜਾ ਰਿਪੁਦਮਨ ਸਿੰਘ ਹੋਰਾਂ ਦੇ ਸਪੋਰਟ ਦੇ ਵਿੱਚ ਜੋ ਅਖੰਡ ਪਾਠ ਰੱਖਿਆ ਗਿਆ ਸੀ, ਹਕੂਮਤ ਨੇ ਉਸ ਨੂੰ ਖੰਡਿਤ ਕੀਤਾ, ਵਿਰੋਧ ਵਿੱਚ ਮੋਰਚਾ ਲੱਗਾ। ਅੱਜ ਦੇ ਦਿਨ ਜੈਤੋ ਦੇ ਮੁਕਾਮ ਤੇ ਗੋਲੀ ਚੱਲੀ ਔਰ ਅਨੇਕਾਂ ਸਿੰਘ ਸਿੰਘਣੀਆਂ ਤੇ ਬੱਚੇ ਸ਼ਹੀਦ ਹੋਏ। ਅੱਜ ਦਾ ਦਿਨ ਇਤਿਹਾਸਕ ਦਿਨ ਹੈ। ਅਜਿਹੀਆਂ ਸਾਰੀਆਂ ਘਟਨਾਵਾਂ ਨੂੰ ਹੀ ਧਿਆਨ ਵਿੱਚ ਰੱਖਦਿਆਂ ਹੋਇਆਂ ਗੁਰੂ ਖਾਲਸਾ ਜੀ ਨੇ ਅਰਦਾਸ ਦੇ ਇਹ ਅੱਖਰ ਦਰਜ ਕੀਤੇ ਸਨ, ਗੁਰਦੁਆਰਿਆਂ ਦੀ ਸੇਵਾ ਲਈ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਕੁਰਬਾਨੀਆਂ ਕੀਤੀਆਂ, ਧਰਮ ਨਹੀਂ ਹਾਰਿਆ, ਸਿੱਖੀ ਕੇਸਾਂ ਸੁਆਸਾਂ ਨਾਲ ਨਿਭਾਈ, ਤਿਨਾਂ ਦੀ ਕਮਾਈ ਦਾ ਧਿਆਨ ਕਰਕੇ ਖਾਲਸਾ ਜੀ ਬੋਲੋ ਜੀ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਅੱਜ ਅੰਮ੍ਰਿਤ ਵੇਲੇ ਸਤਿਗੁਰੂ ਸੱਚੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਮਹਾਰਾਜ ਸ਼੍ਰੀ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਜੀ ਵੱਲੋਂ ਆਪਾਂ ਨੂੰ ਜੋ ਹੁਕਮਨਾਮਾ ਰੂਪ ਦੇ ਵਿੱਚ ਸ਼ਬਦ ਪ੍ਰਾਪਤ ਹੋਇਆ, ਮਾਨਯੋਗ ਭਾਈ ਸਾਹਿਬ ਜੀ ਨੇ ਹੁਣ ਵੀ ਪਿਆਰ ਦੇ ਨਾਲ ਸਾਨੂੰ ਸਰਵਣ ਕਰਵਾਇਆ ਹੈ। ਇਹ ਪਾਵਨ ਵਚਨ ਜਿਹੜੇ ਨੇ 706 ਪੰਨਿਆਂ ਤੇ ਦਰਜ ਨੇ। ਜੈਤਸਰੀ ਕੀ ਵਾਰ ਪੰਚਮ ਪਾਤਸ਼ਾਹ ਹਜ਼ੂਰ ਦੀ ਉਚਾਰਨ ਕੀਤੀ ਹੋਈ ਪੌੜੀਆਂ ਸਹਿਤ ਔਰ ਵਿਦਵਾਨਾਂ ਦੀ ਦ੍ਰਿਸ਼ਟੀ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਪੰਜਵੇਂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਮਹਾਰਾਜ ਦੀ ਸ਼ਾਹਕਾਰ ਰਚਨਾ ਹੈ। ਬਹੁਤ ਸੁੰਦਰ ਖਿਆਲ ਲੜੀਵਾਰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਪਰੋਏ। ਇਸ ਵਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਪੰਜ ਪੰਗਤੀਆਂ ਦੀ ਪੰਜ ਤੁਕਾਂ ਦੀ ਪੌੜੀ ਸਾਡੀ ਆਮ ਬੋਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹਨੂੰ ਟਕਸਾਲੀ ਬੋਲੀ ਪੰਜਾਬੀ ਆਖਿਆ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਇਸ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ 2 ਸ਼ਲੋਕ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹੀ ਭਾਵ ਬਿਲਕੁਲ ਵਿਅਕਤ ਕੀਤਾ ਗਿਆ ਹੈ, ਪ੍ਰਗਟ ਕੀਤਾ ਗਿਆ ਹੈ। ਲੇਕਿਨ ਪਹਿਲਾ ਸ਼ਲੋਕ ਹੈ ਜਿਸ ਵਿੱਚ ਬ੍ਰਿਜ ਦੀ ਛਾਇਆ ਹੈ, ਬ੍ਰਿਜ ਪਾਖਾ ਦੀ ਛਾਇਆ ਹੈ, ਔਰ ਦੂਸਰਾ ਸ਼ਲੋਕ ਹੈ ਜਿਸ ਵਿੱਚ ਲੰਘਦੀ ਮੁਲਤਾਨੀ ਦੀ ਪਾਖਾ ਦੀ ਛਾਇਆ ਹੈ। ਆਪ ਜੀ ਨੇ ਸਰਵਣ ਵੀ ਕੀਤਾ ਹੈ, ਆਪਾਂ ਫਿਰ ਵਿਚਾਰਦੇ ਹਾਂ। ਵਿਦਵਾਨ ਸੱਜਣਾਂ ਦੇ ਕਹਿਣ ਦੇ ਅਨੁਸਾਰ ਪੌੜੀ ਦੇ ਅਖੀਰ ਦੇ ਵਿੱਚ ਜੋ ਵਚਨ ਕੀਤਾ ਗਿਆ, ਇਹ ਇਸ ਸਾਰੇ ਸ਼ਬਦ ਦਾ ਤਤਸਾਰ ਹੈ। ਤਾਂ ਕੀ ਬਚਨ ਆਖਿਆ ਗੁਰਦੇਵ ਜੀ ਨੇ ਪੰਜਵੇਂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਨੇ? ਸਾਧ ਸੰਗ ਹਰ ਗੁਣ ਰਮੇ, ਬਿਨਸੇ ਸਭ ਰੋਗ। ਗੁਰੂ ਸੰਗਤ ਵਿੱਚ ਆ ਕੇ, ਗੁਰੂ ਸੰਗਤ ਵਿੱਚ ਜੁੜ ਕੇ, ਸਾਧ ਸੰਗਤ ਵਿੱਚ ਜੁੜ ਬੈਠਿਆਂ ਹੋਇਆਂ ਕਰਤਾਰ ਦੀ ਕਰਤੇ ਦੀ ਸਿਫਤ ਸਲਾਹ ਕਰੋ। ਉਸ ਦੇ ਨਾਲ ਕੀ ਹੁੰਦਾ ਹੈ ਤੇ ਕੀ ਹੋਵੇਗਾ? ਬਿਨਸੇ ਸਭ ਰੋਗ, ਕਰਨ ਵਾਲਿਆਂ ਦੇ ਸਾਰੇ ਰੋਗ ਬਿਨਸ ਗਏ, ਸਾਰੇ ਮੁੱਕ ਗਏ, ਨਾਸ਼ ਹੋ ਗਏ। ਕਿਹੜੇ ਰੋਗ? ਤਨ ਦੇ ਰੋਗ ਵੀ, ਮਨ ਦੇ ਰੋਗ ਵੀ, ਸਾਰੇ ਰੋਗ ਇਹਨਾਂ ਦੇ ਬਿਨਸ ਗਏ ਜਿਹੜੇ ਸੰਗਤ ਵਿੱਚ ਆ ਕੇ ਜੁੜਦੇ ਨੇ ਤੇ ਕਰਤੇ ਦੀ ਸਿਫਤ ਸਲਾਹ ਕਰਦੇ ਨੇ। ਬਸੰਤ ਕੀ ਵਾਰ ਦੇ ਗਾਇਨ ਕਰਨ ਦੇ ਦਿਨ ਚੱਲ ਰਹੇ ਨੇ। ਇੱਥੇ ਵੀ ਰਾਗੀ ਸਿੰਘਾਂ ਨੂੰ ਹੁਣੇ ਸਾਨੂੰ ਅਖੀਰ ਤੇ
आके बचन सुनाया। वार दे विचों 3 पौड़ियों ते आधारित ये बसंत की वार पंचम पातशाह हजूर की उचारण की हुई। पातशाह शुरू ही इत्थों करते हैं, हर का नाम ध्याए कहो हो हरिया पाई। शुरू इत्थों करते हैं और हरिया भरिया होंदियां होइयां पंजे बद्दे महा बली कर सच्चा ढोआ, अपने चरण जपाए हाँ जी विच दई खड़ोआ। और गल इत्थे ही नहीं मुकदी, एक दिन वो अवस्था आ जाती है करतार दे नाल वाहिगुरू दे नाल अभेद हो जाता है। मनुख कित्थों उपजा है, कहाँ रहे, कहाँ मान सुनावे, जीव जंत सब खसम के कौन कीमत पावे, कहीं ध्यान सुन नित से भगत सुहावे, अगम अगोचर साहिब दूसर लवा न लावे, सच पूरा गुरु उपदेसिया नानक सुनावे। करतार दे नाल अभेद हो जाते हैं, उस करतार दे नाल जिहड़ा जन्मन मरण तो बाहर है, जन्मन मरण तो मुक्त है, जिहड़ा अमर है, अलेप भी है, अलख भी है, अभेद भी है, अनासी भी है और अमर भी है, जो मरदा नहीं है कभी। उसका ध्यान धरन वाले की जिहड़ी आत्मा है वो भी अविनाशी हो जाती है, उसकी शख्सियत भी अविनाशी हो जाती है, वो भी अमर हो जाता है। खास तौर पर इन्होंने दिनों के विच जो कुछ होया तो वापरिया, ये उन्होंने व्यक्तियों के सिर ते होया तो वापरिया है जेड़े सतसंगी सन, जेड़े बाणी नाल जुड़े रहने वाले सन, जिन्हों के मन में श्री गुरु ग्रंथ अते गुरु पंथ के प्रति इतना ज्यादा प्यार सी, जेड़े समझते सन कि साडे इन्हां स्थानां ते गुरु के स्थानां ते केवल श्री गुरु ग्रंथ अते पंथ की गल होनी चाहिए है। प्रकाश गुरु ग्रंथ साहिब का होया होवे तो गुण किसी होर दे गाए जा रहे हों, ये किवें प्रवान हो गए। गल इत्थे ही नहीं, गुरु ग्रंथ साहिब का प्रकाश किया गया होवे तो गुरु ग्रंथ की गल करने वाले मलीन जीवन वाले हों, भावें संभाल करने वाले ने कि भावें प्रकाश करने वाले ने, प्रचार करने वाले ने, ये क्यों मलीन होण। इत्थे भी निर्मल जीवन वाले होने चाहिए ने। पिछे सरोवर दे विच जल जितना मर्जी निर्मल होवे क्यों ना होवे, पर जिथे आके किसी ने पानी पीना है, घुट पीना है, उत्थे अगे लगी हुई टूटी जिहदे राही पानी साडे बुक विच पाना है, जे टूटी गंदी होवे कि सारे सरोवर का जल जिहड़ा है ना वो गंदा होके ही पीण वाले दे बुक च पवेगा। ऐसी बात ही है प्रचारक की, ऐसी बात ही है प्रबंधक की। वो जुड़ियां हुई रूहां किसी प्रकार भी इस अवस्था में प्रवान नहीं कर दियां। गुरु नानक के अमृत सरोवर ते कोई बुक भर के पीण वास्ते आया होवे तो पिलाउण वाले जिहड़े ने इतनियां मलीन सुरतियां वाले होण, मलीन बिरतियां वाले होण कि वो अमृत शब्द अमृत रस किसी के बुक विच मलीन होके पवे। कभी गुरु बाबा जी ने आखिया सी, एक द्वारा धोए अच्छा होए सी, गुरु द्वारा होए सोझी पाए सी, एक द्वारा धोए अच्छा होए सी। जुड़ियां हुई बिरतियां इस गल में प्रवान करने वास्ते तैयार नहीं है कि जिस द्वारे ते जिस संगत विच आके साडा जीवन निर्मल हो जाता है, धोतियां निर्मल होना चाहिए है,
ਵਿੱਚ ਹੋਵੇ, ਮਲੀਨ ਬਿਰਤੀਆਂ ਪ੍ਰਚਾਰ ਕਰ ਰਹੀਆਂ ਹੋਣ, ਮਲੀਨ ਬਿਰਤੀਆਂ ਪ੍ਰਬੰਧ ਕਰ ਰਹੀਆਂ ਹੋਣ। ਇਹ ਗੱਲ ਧਿਆਨ ਕਰਨ ਯੋਗ ਹੈ। ਉਸ ਵੇਲੇ ਮਹੰਤ ਲੋਕ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਗੁਰਦੁਆਰਿਆਂ ਤੇ ਇਤਿਹਾਸਕ ਸਥਾਨਾਂ ਤੇ ਕਾਬਜ਼ ਸਨ, ਵਿਦਵਾਨ ਬੜੇ ਸਨ, ਇਸ ਵਿੱਚ ਕੋਈ ਸ਼ੱਕ ਨਹੀਂ ਹੈ, ਬਹੁਤ ਵਿਦਵਾਨ ਹੁੰਦੇ ਸਨ, ਪ੍ਰਚਾਰ ਉਹੀ ਕਰਦੇ ਸਨ, ਗੁਰੂ ਕੇ ਬਚਨ ਉਹੀ ਸੁਣਾਉਂਦੇ ਸਨ। ਔਰ ਇਸ ਦੇ ਨਾਲ ਹੀ ਨਾਲ ਜਿੱਥੇ ਪ੍ਰਚਾਰ ਕਰਦੇ ਸਨ ਉੱਥੇ ਪ੍ਰਬੰਧਕ ਵੀ ਆਪ ਸਨ। ਮਹੰਤ ਨਾਰਾਇਣ ਦਾਸ ਤੇ ਹੋਰ ਜਿਤਨੇ ਮਹੰਤ ਜਿਹੜੇ ਨੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਵਿਰੁੱਧ ਗੁਰੂ ਕਿਆਂ ਨੇ ਬਗਾਵਤ ਕੀਤੀ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਬਦਲਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ, ਇਹ ਸਾਰੇ ਹੀ ਗੁਰਦੁਆਰਿਆਂ ਦੇ ਨਾਲ ਲੱਗੀਆਂ ਹੋਈਆਂ ਜ਼ਮੀਨਾਂ ਜਾਇਦਾਦਾਂ ਦੇ ਵੀ ਕਾਬਜ਼ ਸਨ ਅਤੇ ਪ੍ਰਬੰਧਕ ਸਨ। ਨਾਰਾਇਣ ਦਾਸ ਵਰਗੇ ਬਹੁਤ ਸਪਸ਼ਟ ਲਫ਼ਜ਼ਾਂ ਵਿੱਚ ਕਹਿਣ ਲੱਗ ਪਏ, ਇਹ ਸਾਡਾ ਘਰ ਹੈ, ਇਹ ਸਾਡੀ ਦੁਕਾਨ ਹੈ, ਆਉਣਾ ਜੇ ਤੇ ਆਓ, ਨਹੀਂ ਆਉਣਾ ਜੇ ਤੇ ਨਾ ਆਓ, ਆਉਣਾ ਜੇ ਤੇ ਆਪਣੀ ਇੱਜ਼ਤ ਸੰਭਾਲ ਕੇ ਰੱਖਿਆ ਜੇ। ਇਸ ਪ੍ਰਕਾਰ ਦੇ ਲਫ਼ਜ਼ ਬੋਲਣ ਲੱਗ ਪਏ। ਲੇਕਿਨ ਚੇਤਨ ਸਿੱਖ ਸੰਘ ਦੇ ਸਾਨੂੰ ਇਹ ਸਥਾਨ ਦੇ ਨਾਲ ਜੁੜੀਆਂ ਹੋਈਆਂ ਜਾਇਦਾਦਾਂ ਕੇਵਲ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਦੀਆਂ ਨੇ, ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਦੇ ਵਾਰਸਾਂ ਦੀਆਂ ਨੇ, ਇਹ ਗੁਰੂ ਪੰਥ ਦੀਆਂ ਨੇ, ਇਹ ਕਿਸੇ ਵਿਅਕਤੀ ਵਿਸ਼ੇਸ਼ ਦੀਆਂ ਨਾ ਸਨ ਤੇ ਨਾ ਹਨ ਤੇ ਨਾ ਹੋ ਸਕਦੀਆਂ ਨੇ। ਲੇਕਿਨ ਇਸ ਬਣੇ ਹੋਏ ਕਲਚ ਨੂੰ ਤੋੜਨਾ ਜੁੜੀਆਂ ਹੋਈਆਂ ਬਿਰਤੀਆਂ ਦਾ ਹੀ ਕੰਮ ਸੀ, ਜੁੜੀਆਂ ਹੋਈਆਂ ਦਾ। ਔਰ ਉਹਨਾਂ ਬਿਰਤੀਆਂ ਦਾ ਕੰਮ ਸੀ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਪੰਚਮ ਪਾਤਸ਼ਾਹ ਅਥਵਾ ਨੌਵੇਂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਅਥਵਾ ਭਾਈ ਦਿਆਲਾ ਜੀ, ਭਾਈ ਮਤੀ ਦਾਸ ਜੀ, ਭਾਈ ਸਤੀ ਦਾਸ ਜੀ ਵਰਗਿਆਂ ਦੇ ਸ਼ਾਂਤਮਈ ਸ਼ਹਾਦਤਾਂ ਦੇਣ ਵਾਲਿਆਂ ਦੇ ਪੂਰਨਿਆਂ ਤੇ ਚੱਲਣ ਦਾ ਯਤਨ ਕੀਤਾ ਤੇ ਫੈਸਲਾ ਕੀਤਾ। ਵਿਰੋਧੀਆਂ ਨੂੰ ਤਿੰਨ ਤਰ੍ਹਾਂ ਕਰਕੇ ਜਿੱਤਿਆ ਜਾਂਦਾ ਹੈ, ਜਾਂ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਲੜਿਆ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਇੱਕ ਲੜਾਈ ਦਾ ਢੰਗ ਹੈ ਫੌਜਾਂ ਦੇ ਨਾਲ ਮੈਦਾਨ ਦੇ ਵਿੱਚ ਲੜਨਾ, ਸਿੱਧੇ ਤੌਰ ਤੇ ਲੜਾਈ ਸ਼ਬਦ ਵਰਤਿਆ ਗਿਆ ਜਿੱਥੇ ਬਹੁਤੀ ਆਸ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਸੰਭਾਵਨਾ ਹੁੰਦੀ ਹੈ ਅਸੀਂ ਜਿੱਤਾਂਗੇ। ਦੂਸਰੀ ਲੜਾਈ ਹੈ ਜਿਸ ਵਿੱਚ ਲੜਿਆ ਤਾਂ ਜਾਂਦਾ ਹੈ ਪਰ ਸਾਡੇ ਵਿੱਚ ਸ਼ਬਦ ਵਰਤਿਆ ਜਾਂਦਾ ਜੂਝਣਾ। ਉੱਥੇ ਜੂਝਣ ਦੀ, ਜੂਝ ਕੇ ਮਰਨ ਦੀ ਇੱਛਾ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਪਤਾ ਹੈ ਕਿ ਸਾਹਮਣੇ ਦੁਸ਼ਮਣ ਦੀਆਂ ਫੌਜਾਂ, ਵਿਰੋਧੀਆਂ ਦੀਆਂ ਫੌਜਾਂ ਬਹੁਤ ਭਾਰੀ ਗਿਣਤੀ ਵਿੱਚ ਨੇ, ਅਸੀਂ ਫਤਿਹ ਪ੍ਰਾਪਤ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਾਂਗੇ, ਪਰ ਅਸੀਂ ਮਰਨ ਲਈ ਤਿਆਰ ਹਾਂ, ਜੂਝ ਕੇ ਮਰਨਾ ਹੈ। ਤੀਸਰੀ ਜਿਹੜੀ ਗੱਲ ਸੀ ਨਾ, ਦੁਸ਼ਮਣ ਦੀਆਂ ਵਧੀਕੀਆਂ ਦੇ ਵਿਰੁੱਧ ਖੜੋਣਾ, ਅੜ ਖੜੋਣਾ, ਉਸੇ ਪੰਜਵੇਂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਜੀ ਦਾ ਦਰਸਾਇਆ ਹੋਇਆ ਮਾਰਗ। ਕਈ ਕਾਰਨਾਂ ਨੂੰ ਮੁੱਖ ਰੱਖ ਕੇ ਉਸ ਵੇਲੇ ਦੇ ਪੰਥ ਮੁਖੀਆਂ ਨੇ ਇਸ ਰਸਤੇ ਨੂੰ ਅਪਣਾਇਆ। ਅਸੀਂ ਸ਼ਹਾਦਤਾਂ ਦੇਵਾਂਗੇ, ਆਪਣੇ ਖੂਨ ਦੇ ਨਾਲ ਇਸ ਸਥਾਨ ਨੂੰ ਪਵਿੱਤਰ ਕਰਨਾ ਚਾਹਾਂਗੇ, ਲੇਕਿਨ ਸ਼ਾਂਤਮਈ ਰਹਿ ਕੇ, ਸ਼ਾਂਤਮਈ ਰਹਿ ਕੇ। ਸੰਗਤੀਓ, ਜਾਣਦਿਆਂ ਬੁੱਝਦਿਆਂ ਕਿ ਸਾਹਮਣੇ ਮੌਤ ਹੈ, ਸਾਹਮਣੇ ਭਾਂਬੜ ਬਲਦਾ ਪਿਆ ਹੈ, ਸਾਹਮਣੇ ਸ਼ੇਰ ਖੜੋਤਾ ਹੋਇਆ ਹੈ। ਪਾਲ ਸਿੰਘ ਹੋਰੀ ਲੋਮਲੇ ਸੰਤ ਨੇ ਆ ਕੇ ਭਾਈ ਲਛਮਣ ਸਿੰਘ ਹੋਰਾਂ ਨੂੰ ਦੱਸਿਆ, ਸਰਦਾਰ ਜੀ ਤੁਸੀਂ ਨਨਕਾਣਾ ਸਾਹਿਬ ਜਾ ਰਹੇ ਹੋ, ਇਹ ਸ਼ੇਰ ਦੇ ਮੂੰਹ ਵਿੱਚ ਬਾਂਹ ਪਾਉਣ ਵਾਲੀ ਗੱਲ ਹੈ। ਮੌਤ ਦੀਆਂ ਇਤਨੀਆਂ ਤਿਆਰੀਆਂ ਨੇ, ਸਿਰਫ ਮਰਨ ਵਾਸਤੇ ਜਾਣ ਦੀ ਗੱਲ ਹੈ, ਮੁੜ ਕੇ ਆਉਣ ਵਾਲੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਹੈ। ਲੇਕਿਨ ਸਾਹਮਣੇ ਸ਼ੇਰ ਖੜੋਤਾ ਹੈ, ਉਸ ਦੇ ਮੂੰਹ ਵਿੱਚ ਬਾਂਹ ਪਾਉਣ ਵਾਲੀ ਗੱਲ ਵੀ ਕਰਨੀ, ਅਥਵਾ ਖੜੇ ਮੱਥੇ ਮੌਤ ਨੂੰ ਮਿਲਣਾ, ਖੜੇ ਮੱਥੇ। मोह मरने का चाओ है, मरो तो हर का द्वार, मोह मरने का चाओ है। ਇਹ ਸ਼ਬਦ ਪੜ੍ਹਦਿਆਂ ਸਲੋਕ ਪੜ੍ਹਦਿਆਂ
अपने कदम लगातार बढ़ाते चले जा रहे हैं। सूरा सो पहचानिए जी लड़े दीन के हेत पुरजा पुरजा कट मारा है। हाँ जी, अपने कदमों में रोके नहीं, अगे बढ़ते गए। ऐसिया जुड़िया हुई वृत्तियां किवें जुड़िया, उस तरह ही जिवें सतगुरु महाराज ने अज सानू प्रेरणा दी है। साध संग हर गुण रमो बिनस है सब बिनसे सब रोग। तन दे मन दे सारे रोग, तन दी बीमारियां, मन दी सारिया कमजोरियां जिहड़ियां दूर हो जांदियां ने। और दूर हुई कमजोरियां वाले ही ये सज्जन बलवान सज्जन सन, अरोग सज्जन सन। तन करके अरोग, मन करके अरोग, जेड़े फिर आपा वारण वास्ते तुर पाए। आओ आपां शब्द के विचार भी करिए, अखरी अर्थ करिए, नाले समय अनुसार इतिहास भी विचार भी करने का आपां यतन करिए। सारे गुरसिख माई भाई जितने भी जुड़े हो, एकाग्र चित्त बैठे हो इत्थे ही अपने घरां विच रस्म सारे पवित्र करिए। बोलो जी वाहेगुरु, बोलो जी वाहेगुरु, बोलो जी सतनाम श्री वाहेगुरु साहिब जी। सलोक मन इच्छा दान करणं सर्वत्र आशा पूर्ण है। मन इच्छा दान करना, जो साडे मन विच इच्छा होंदी है परमेश्वर वाहिगुरू दान करता है, भाव साडी इच्छा पूरी करता है। किहड़ी इच्छा पूरी करता है? सर्वत्र आशा पूर्ण। सारियां ही आसां, सारियां ही इच्छावां, सारियां ही भावनावां की पूर्ति करतार करता है। खंडनं कल कलेश प्रभ सिमर नानक नह दूर नह। खंडनं कल कलेश, वो खंडदा है, तोड़दा है साडी जिंदगी के कलेशां नूं। गृहस्थी बंदे हां असीं सारे, किसी के घर विच कलेश, किसी के अंदर कलेश, किसी के समाज विच कलेश। वाहिगुरू जी कृपा करते हैं, साडी जिंदगी के सारे कलेशां दूर करते हैं। कल कलेशा प्रभ सिमर खंडन खंडदा है, तां ते प्रभ सिमर नानक वह दूर ना। वो दूर नहीं है, सब थावां ते व्यापक है, विराजमान है। एक बार मैं फिर चेता करवा दिया, आरंभ विच सतगुरां ने आखिया मन इच्छा दान करना सर्वत्र आशा पूर्ण। मन की कोई इच्छा होवे वाहिगुरू जी पूरी करदे ने, सर्वत्र आशा पूर्ण। तो सारियां ही आशावां, आशावां, इच्छावां, भावनावां उन्होंने भाव लेंदे ने। बोल के सुनाने वाला बोल के सुनाता है, अरदास करवाने वाला अरदास करवाता है। जो बोल भी नहीं सकता, अरदास भी नहीं कर सकता, समा भी नहीं हुंदा, वाहिगुरू जी वहां दूर है, वो दूर नहीं है। तुसीं तुहाडे अंदर फुरना आवे, तुसीं इच्छा धारण करो, वाहिगुरू जी तुहाडी इच्छा पूरी कर देंदे ने। हुण जदों सर्वत्र आशा आख्या ना, इस संदर्भ में विचारन का यतन करना। कभी भाई साहब लक्ष्मण सिंह होरी 26 जनवरी 1921 तरन तारण साहब दे विच पहला 2 सिंह शहीद होंदे ने। पहले सिंह जिहड़ा शहीद होया अल्लादीनपुर वाला सरदार हुकम सिंह। जिस वेले उसका भोग पिया तो भाई साहब होरां ने, लक्ष्मण सिंह होरां ने उन्होंने आख्या गया तुसीं अरदासा करो।
ਸਧਾਰਨ ਦੇ ਵਿਅਕਤੀ ਨਹੀਂ ਸਨ। ਜਿਹੜੇ ਖਾਲਸਾ ਪ੍ਰਚਾਰਕ ਵਿਦਿਆਲਿਆ ਤਰਨ ਤਾਰਨ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ 3 ਸਾਲ ਕੋਰਸ ਕੀਤਾ ਸੀ, ਉਹ ਵਿਅਕਤੀ ਸਨ। ਸਾਰਿਆਂ ਨੇ ਆਖਿਆ ਅਰਦਾਸ ਕਰੋ। ਹੁਣ ਅਰਦਾਸ ਕਰਨ ਲੱਗੇ ਜਿਸ ਵੇਲੇ ਤੇ ਭਾਈ ਸਾਹਿਬ ਹੋਰੀ ਫਿਰ ਆਪਣੇ ਲਈ ਵੀ ਅਰਦਾਸ ਕਰਦੇ ਨੇ। ਗਲ ਵਿੱਚ ਪੱਲਾ ਤਾਂ ਪਾਇਆ ਹੀ ਹੋਇਆ ਸੀ ਨਾ, ਅਰਦਾਸ ਕਰਦੇ ਨੇ, ਐ ਸਤਿਗੁਰੂ ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਦੇਵ ਮਹਾਰਾਜ, ਜਿਵੇਂ ਤੁਸਾਂ ਨੇ ਕਿਰਪਾ ਕਰਕੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਆਪਣੀ ਦਰ ਤੋਂ ਸ਼ਹੀਦੀ ਦਾ ਬਾਟਾ ਬਖਸ਼ਿਆ ਹੈ ਨਾ, ਸ਼ਹੀਦੀ ਬਾਟਾ ਬਖਸ਼ਿਆ ਹੈ। ਮੈਂ ਚਾਹੁੰਦਾ ਹਾਂ ਜਿਵੇਂ ਇਹਨਾਂ ਨੇ ਤਰਨ ਤਾਰਨ ਸਾਹਿਬ ਦਰਬਾਰ ਸਾਹਿਬ ਦੀ ਆ ਕੇ ਸੇਵਾ ਕੀਤੀ ਹੈ ਤੇ ਸਥਾਨ ਨੂੰ ਮਹੰਤਾਂ ਦੇ ਨਾਪਾਕ ਇਰਾਦਿਆਂ ਤੋਂ ਮੁਕਤ ਕੀਤਾ ਹੈ, ਪਵਿੱਤਰ ਕੀਤਾ ਹੈ। ਮੈਂ ਚਾਹੁੰਦਾ ਨਨਕਾਣਾ ਸਾਹਿਬ ਵੀ ਇਵੇਂ ਕਰਨ ਦੀ ਸੇਵਾ ਦਾ ਮੌਕਾ ਮੈਨੂੰ ਬਖਸ਼ੇ, ਮੈਨੂੰ ਪ੍ਰਾਪਤ ਹੋਵੇ ਕਿ ਤੁਸੀਂ ਇਹ ਕਿਰਪਾ ਕਰੋ ਜਿਵੇਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਸ਼ਹੀਦੀ ਦਾ ਬਾਟਾ ਬਖਸ਼ਿਆ ਹੈ, ਮੈਨੂੰ ਵੀ ਸ਼ਹੀਦੀ ਬਾਟਾ ਚੁਕਾਓ। ਤੁਸੀਂ ਕਿਰਪਾ ਕਰੋ। ਇੱਕ ਸਿੰਘ ਨੇ ਬਾਅਦ ਵਿੱਚ ਕੋਰਟ ਦੇ ਵਿੱਚ ਸਟੇਟਮੈਂਟ ਦਿੱਤੀ, ਮੈਂ ਨਾਲ ਸਾਂ ਖੜੋਤਾ ਹੋਇਆ। ਕਿਹੜੇ ਦਿਨ ਦੀ ਗੱਲ ਹੈ? ਇਹ 23 ਜਨਵਰੀ ਦੀ ਗੱਲ ਹੈ। ਇੱਥੇ ਮੀਟਿੰਗ ਹੋਈ, ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਦੀ ਮੀਟਿੰਗ ਹੋਈ, ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਗੁਰਦੁਆਰਾ ਪ੍ਰਬੰਧਕ ਕਮੇਟੀ ਦੀ ਮੀਟਿੰਗ ਹੋਈ। ਮੀਟਿੰਗ ਦੇ ਵਿੱਚ ਉਸ ਪਾਸਿਓਂ 4 ਸੱਜਣ ਮੁੱਖ ਤੌਰ ਤੇ ਆਏ। ਸਰਦਾਰ ਕਰਤਾਰ ਸਿੰਘ ਝੱਬਰ, ਸਰਦਾਰ ਵਰਿਆਮ ਸਿੰਘ, ਭਾਈ ਲਛਮਣ ਸਿੰਘ ਤੇ ਸਰਦਾਰ ਬੂਟਾ ਸਿੰਘ। ਮੀਟਿੰਗ ਵਿੱਚ ਸ਼ਾਮਲ ਹੋਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਫਿਰ ਸ੍ਰੀ ਹਰਮੰਦਰ ਸਾਹਿਬ ਗਏ ਨੇ ਮੱਥਾ ਟੇਕਣ ਵਾਸਤੇ ਰਵਾਨਾ ਹੋਣ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ। ਤੇ ਸ਼ੇਰ ਸਿੰਘ ਇਨਫੋਰਮਰ ਜਿਹੜਾ ਕਿ ਸੂਇਆ ਸੀ ਮਹੰਤ ਨਾਰਾਇਣ ਦਾਸ ਦਾ, ਭਾਈ ਸਾਹਿਬ ਦੇ ਨਾਲ ਚੱਲ ਰਿਹਾ ਸੀ। ਕਾਲੀ ਪੱਗ ਬੱਧੀ ਸੀ ਉਹਨੇ, ਨਹੀਂ ਭਾਈ ਸਾਹਿਬ ਕਾਲਾ ਲਿਬਾਸ ਸਾਰਾ ਪਾਇਆ ਸੀ, ਪੱਗ ਕਾਲੀ ਤੇ ਕੁਰਤਾ ਪਜਾਮਾ ਵੀ ਕਾਲਾ ਤੇ ਸਾਰਾ ਗਾਤਰਾ ਵੀ ਕਾਲਾ, ਬਿਲਕੁਲ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਉਹਨੇ ਵੀ ਕਾਲੀ ਪੱਗ ਬੱਧੀ ਹੋਈ ਸੀ, ਭੇਤ ਨਾ ਆ ਸਕੇ। ਲੇਕਿਨ ਸੀ ਉਹ ਮਹੰਤ ਦਾ ਸੂਇਆ। ਉਸਨੇ ਆਖਿਆ ਮੱਥਾ ਟੇਕ ਕੇ ਵਾਪਸ ਮੁੜੇ ਜਿਸ ਵੇਲੇ ਤੇ ਪੁਲ ਤੇ ਖੜੋ ਕੇ ਗਲ ਵਿੱਚ ਪਾ ਕੇ ਪੱਲਾ ਭਾਈ ਲਛਮਣ ਸਿੰਘ ਨੇ ਆਖਿਆ, ਐ ਗੁਰੂ ਰਾਮਦਾਸ ਪਾਤਸ਼ਾਹ, ਮੈਂ ਤੇਰੇ ਦਰ ਤੋਂ ਹੋਰ ਕੁਝ ਨਹੀਂ ਮੰਗਦਾ, ਮੈਂ ਚਾਹੁੰਦਾ ਹਾਂ ਕਿ ਮੈਨੂੰ ਵੀ ਸ਼ਹੀਦੀ ਦਾ ਬਾਟਾ ਚੁਕਾਇਆ ਜਾਵੇ, ਮੈਂ ਸ਼ਹੀਦੀ ਦਾ ਜਾਮ ਪ੍ਰਾਪਤ ਕਰਾਂ। ਗੱਲ ਇੱਥੇ ਨਹੀਂ ਮੁੱਕਦੀ। ਵਾਹਿਗੁਰੂ। ਇੱਕ ਛੋਟਾ ਨੰਨ੍ਹਾ ਜਿਹਾ ਬੱਚਾ ਜਿਸ ਦਾ ਨਾਮ ਦਰਬਾਰਾ ਸਿੰਘ ਹੈ, ਜਦੋਂ ਜਨਮਿਆ ਤੇ ਮਾਂ ਚਲਾਣਾ ਕਰ ਗਈ, ਦਾਦੀ ਮਾਂ ਨੇ ਸੰਭਾਲਿਆ। ਬਾਪ ਜਿਹੜਾ ਸੀ ਪੈਰ ਤੇ ਸੱਟ ਲੱਗ ਗਈ ਸੀ, ਜ਼ਖਮ ਹੋ ਗਿਆ ਸੀ, ਜਿਸ ਕਰਕੇ ਫੌਜ ਵਿੱਚੋਂ ਪੈਨਸ਼ਨ ਲੈ ਕੇ ਘਰ ਆ ਗਿਆ। ਬੱਚਾ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਤਗੜਾ ਹੋਇਆ ਸੀ ਜਦੋਂ ਨਨਕਾਣਾ ਸਾਹਿਬ ਦੇ ਆਉਣ ਵਾਲੇ ਸਿੰਘਾਂ ਦੀਆਂ ਲਿਸਟਾਂ ਤਿਆਰ ਹੋਈਆਂ, ਸ਼ਹੀਦ ਹੋਣ ਵਾਲੇ ਸਿੰਘਾਂ ਦੀਆਂ ਲਿਸਟਾਂ ਤਿਆਰ ਹੋਈਆਂ, ਵਿੱਚ ਉਸਨੇ ਵੀ ਆਪਣਾ ਨਾਮ ਲਿਖਾਇਆ। 19 ਤਾਰੀਖ ਦੀ ਸਵੇਰ ਜਿਸ ਵੇਲੇ ਸੁਨੇਹਾ ਮਿਲਿਆ ਤੇ ਦੁਪਹਿਰ ਆ ਗਈ, ਸਿੰਘ ਆਪਣੀ ਦਸਤਾਰ ਸਜਾਉਂਦਾ ਪਿਆ ਹੈ। ਬੱਚੇ ਦਰਬਾਰੇ ਨੇ ਵੇਖਿਆ, ਬਾਪੂ ਅੱਜ ਕਾਲੀ ਪੱਗ ਬੰਨਣ ਲੱਗਾ, ਗੱਲ ਕੀ ਹੈ? ਪੁੱਛਿਆ, ਬਾਪੂ ਤੂੰ ਕਾਲੀ ਪੱਗ ਬੰਨ੍ਹਦਾ ਪਿਆ, ਕੀ ਗੱਲ ਹੈ? ਬਾਪੂ ਕਹਿੰਦਾ, ਪੁੱਤਰ ਅੱਜ ਸ਼ਹੀਦ ਹੋਣ ਵਾਸਤੇ ਜਾਣਾ ਹੈ। ਸ਼ਹੀਦ ਹੋਣ ਵਾਸਤੇ? ਫਿਰ ਮੈਂ ਵੀ ਤੇਰੇ ਨਾਲ ਚੱਲਣਾ, ਮੈਂ ਵੀ ਸ਼ਹੀਦ ਹੋਣਾ ਹੈ। ਦਾਦੀ ਮਾਂ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਬਾਹਰ ਚੌਂਕੇ ਵਿੱਚ ਬੈਠੀ ਸੀ, ਝਟਾਪਟ ਉੱਠ ਕੇ ਅੰਦਰ ਆਈ ਤੇ ਪੁੱਤਰ ਨੂੰ ਫੜ ਕੇ ਨਾ ਪੋਤਰੇ ਨੂੰ ਸੀਨੇ ਨਾਲ ਲਾਇਆ। ਪੁੱਤਰ ਜਵਾਨ ਸੀ ਤੇ ਪੁੱਤਰ ਨੇ ਮਾਂ ਨਾਲ ਗੱਲ ਪਹਿਲਾਂ ਸਾਂਝੀ ਕੀਤੀ ਸੀ, ਮੈਂ ਜਾਣਾ ਹੈ। ਲੇਕਿਨ ਪੋਤਰਾ ਵੀ ਨਾਲ ਤੁਰ ਪਵੇ, ਦਾਦੀ ਮਾਂ ਇਹ ਨਹੀਂ ਚਾਹੁੰਦੀ ਸੀ। ਬਥੇਰਾ ਰੁਕਿਆ, ਵੀ ਰੁਕਿਆ, ਅਖੀਰ ਆਪਣੇ ਪਿਤਾ ਦੇ ਮੋਢਿਆਂ ਤੇ ਬੈਠ ਕੇ 20 ਮੀਲ ਦਾ ਸਫ਼ਰ ਕਰਕੇ ਨਨਕਾਣਾ ਸਾਹਿਬ ਆਇਆ। ਜਿਸ ਵੇਲੇ ਕੱਲ 20 ਤਾਰੀਖ ਨੂੰ ਸਾਰੀ ਕੱਟਵੱਡ ਹੋ ਗਈ ਤਾਂ ਉਸ ਵੇਲੇ ਅੰਦਰੋਂ ਆਵਾਜ਼ ਆ ਰਹੀ ਸੀ। ਇਹਨਾਂ ਨੇ ਅੰਦਰ ਜਾ ਕੇ ਅਲਮਾਰੀ ਖੋਲੀ, ਰੁਮਾਲਿਆਂ ਵਾਲੀ ਅਲਮਾਰੀ ਜਿਹੜੀ ਸੀ,
उस दे विच बच्चा छिपिया होया, अलमारी खोल के बच्चे नूं बाहर कढ के लिआंदा, ओ कौन है तू, की नाम तेरा? दरबारा। तू इत्थे क्यों आया है? छील लेने वास्ते। मेरा बापू कित्थे है? बापू ने लेना है? हाँ, बापू ने लेना है। छील लेने वास्ते आया हूं ना? हाँ, मैं छील लेने वास्ते आया। ते दो पठाना ने, एक ने लत्तों फड़िया, दूजे ने बाह फड़े, तो भगा के बढ़दी हुई अग विच सुट दिता। तेरा बापू शहीद हो गया, जा तू भी उसमें उत्थे जाके मिलना है। गल केवल लक्ष्मण सिंह होरां दी नहीं, शहीदी जान लैण वाली, शहीदी बाटा छकण वाली गल निक्के जिहे बच्चे की भी नहीं। असल विच गल यह है, जे भावना ये आ गई है, इच्छा ये आ गई है, तो मैं तो इवें शब्द के संदर्भ के प्रसंग इवें लगता है, करतार सारिया इच्छावां ही पूरियां करता है। जैसी प्यास हो मन अंतर, तैसो जल देवै प्रकार। सारिया आसां ही पूरियां करता है जी। अब रंग मान है जिस संग, तैस्यों लाइया नेह। हब रंग माणी जिस संग, जिस दे नाल जुड़िया हुए सारे रंग, सारिया खुशियां, सारा कुछ सानू प्राप्त होता है। तिस सिंह लाइया नहीं, उस दे नाल असीं जुड़िए, उस दे नाल असीं प्यार करिए। सो साहिब बिंद ना बिसरो, नानक जिन सुंदर रचिया देह। और वो करतार सानू कभी भी नहीं भुलना चाहिए, जिस करतार ने साडे इस सुंदर शरीर की रचना की है। वाहिगुरू। भाई लक्ष्मण सिंह जिन्हों आख्या जा सकता नहीं, जब चोबर सन, चोबर अपने समय दे, उम्र बहुत सियाणी नहीं सी, 34-34 साल की सारी उम्र सी, ते भरवां गठवां शरीर, बड़े तंदुरुस्त। बंदियां तो पकड़ लेना, अपने कलावे में लैके मधोल देना, बुरा हाल कर देना, बड़ी मामूली गल सी ना। दो भिड़दे हुए झोटियां ढक के पासे कर देना अपने बल दे नाल, इतनी बल रखते सन। लेकिन समा आया, जिस करतार वाहिगुरू ने मेरा यह सुंदर शरीर बनाया है, इतना शक्तिशाली शरीर बनाया है, कि ये झोटियां नाल खेलने वास्ते बनाया, कि इस सुंदर शरीर के नाल धर्म का कार्य भी किया जा सकता है। संगत जी, अज 21 तारीख का दिन, जो उस वेले का इतिहास असीं विचारीए, तो मैं समझदा अज सरदार करतार सिंह झब्बर का दिन है। जदों कल सारा साका वापर गया, तो अज सरदार करतार सिंह होरी झब्बर होनी फिर अपने नाल तकरीबन 2200 सवारां नूं 2200 जवानां नूं लैके आउंदे ने, वंगारदे ने। ते सरदार करतार सिंह झब्बर का शरीर भी मामूली जिहा शरीर नहीं सी, नरोआ शरीर सी, बड़े तंदुरुस्त सन, बड़े चढ़दी कला वाले सन। लेकिन पंथक प्यार अंदर इन्ना जज्बा मारदा सी, इन्ने उछाले मारदा सी। एक उदाहरण मिलती है बड़ी खूबसूरत, जब यह सारी गलबात शुरू होती है 15 नवंबर वाले दिन 1920। हाँ, इस तो पहले आप गल कर रही है 12 अक्तूबर वाले दिन, जिस दिन इत्थे अकाल तखत साहब ते हरमंदर साहब मत्था टेकन के बाद अकाल तखत ते आए ने, भी इत्थे भी प्रसाद वरताया जाए, तो उन्होंने सिंहां के हत्थों का तैयार किया हुआ जिन्होंने अछूत आख्या जाता है। कड़ा प्रसाद लैके भाई महताब सिंह दूर होरी 25 रुपए का कड़ा प्रसाद लैके आए, 25 रुपए गोलक में पाए, तो अरदास करनी है, तो पुजारी कोई ना लभे। अखीर जिस वेले भाल की तो कोई ना आया, इंतजार की ना कोई आया, फिर भाई साहब होरां ने ना सरदार करतार सिंह होरां ने आखिया, मैंने तखत सुनना नहीं रहना चाहिए, तखत की सेवा वास्ते सेवादार होने चाहिए। खड़े हो गए तखत साहब के कोल, ते खड़े होकर कहने लगे, देखो खालसा जी, आपका जो भरपूर इकट्ठ है ना, मैं उस दे विचों तखत साहब के सेवादारां नूं
ਅੱਗੇ ਆਉਣ ਵਾਸਤੇ ਮੈਂ ਸੱਦਾ ਦਿੰਦਾ, ਲੇਕਿਨ ਧਿਆਨ ਕਰਿਓ ਉਹਦੇ ਤਖਤ ਸਾਹਿਬ ਦੀ ਸੇਵਾ ਦੇ ਵਾਸਤੇ ਸੇਵਾਦਾਰ ਉਹ ਹੋਣੇ ਚਾਹੀਦੇ ਨੇ ਜਿਹੜੇ ਰਹਿਤ ਬਹਿਤ ਵਿੱਚ ਪ੍ਰਤੱਖ ਹੋਣ, ਜਿਹੜੇ ਕੁਰੇਤਾਂ ਤੋਂ ਪੂਰਨ ਰੂਪ ਵਿੱਚ ਬਚੇ ਹੋਣ, ਨਾਮ ਬਾਣੀ ਦੇ ਰਸੀਏ ਹੋਣ। ਔਰ ਇਸ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਜਿਹੜੇ ਫਾਂਸੀ ਲੱਗਣ ਤੋਂ ਨਾ ਡਰਦੇ ਹੋਣ, ਜਿਹੜੇ ਕਾਲੇ ਪਾਣੀ ਜਾਣ ਤੋਂ ਨਾ ਡਰਦੇ ਹੋਣ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਜਾਇਦਾਦਾਂ ਵੀ ਕੁਰਕ ਹੋ ਜਾਣ ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਿਕਰ ਨਾ ਹੋਵੇ। ਇਹ ਤਿੰਨ ਗੱਲਾਂ ਤੁਸੀਂ ਧਿਆਨ ਰੱਖਿਓਗੇ। ਜਿਹੜੇ ਫਾਂਸੀ ਲੱਗਣ ਤੋਂ ਨਾ ਡਰਦੇ ਹੋਣ, ਕਾਲੇ ਪਾਣੀ ਜਾਣ ਤੋਂ ਨਾ ਡਰਦੇ ਹੋਣ, ਔਰ ਜਾਇਦਾਦਾਂ ਕੁਰਕ ਹੋ ਜਾਣ ਤੋਂ ਨਾ ਡਰਦੇ ਹੋਣ, ਉਹ ਆਇਓ ਤੇ ਤਕੜੇ ਹੋ ਕੇ ਅੱਗੇ। 17 ਜਵਾਨ ਉੱਠ ਕੇ ਆਏ। 18ਵੇਂ ਸਰਦਾਰ ਕਰਤਾਰ ਸਿੰਘ ਝੱਬਰ ਹੋਣੀ ਆਪ ਸਨ। ਇਹਨਾਂ ਨੇ ਫਿਰ ਫੈਸਲਾ ਕੀਤਾ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਸੇਵਾ ਤੇ ਥਾਪਿਆ ਕਿ ਫਿਰ ਹੁਣ ਇਹਨਾਂ ਸੇਵਾਦਾਰਾਂ ਦਾ ਕੋਈ ਜਥੇਦਾਰ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ। ਫਿਰ ਭਾਈ ਸਾਹਿਬ ਸਰਦਾਰ ਤੇਜਾ ਸਿੰਘ ਪੁੱਚਰ ਹੋਰਾਂ ਨੂੰ ਇਸ ਜਥੇ ਦਾ ਜਥੇਦਾਰ ਨਿਯੁਕਤ ਕੀਤਾ ਅਕਾਲ ਤਖਤ ਸਾਹਿਬ ਦੀ ਸੇਵਾ ਦੇ ਵਾਸਤੇ। ਆਪ ਵੀ ਕਾਲੇ ਪਾਣੀ ਕੱਟ ਕੇ ਆਏ ਸਨ, ਆਪ ਵੀ ਅਨੇਕਾਂ ਦੁੱਖਾਂ ਦਾ ਸਾਹਮਣਾ ਕਰਦੇ ਰਹੇ ਲਗਾਤਾਰ। ਲੇਕਿਨ ਜਿਨ ਸੁੰਦਰ ਰਚਿਆ ਦੇਹ, ਜਿਸ ਨੇ ਇਹ ਦੇਹ ਰਚੀ ਹੈ, ਸਾਨੂੰ ਹਮੇਸ਼ਾ ਧਿਆਨ ਰੱਖਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ ਇਹ ਸੁੰਦਰ ਦੇਹ ਕੇਵਲ ਭੋਜਨ ਖਾਣ ਵਾਸਤੇ ਹੀ ਨਹੀਂ ਹੈ। ਇਹ ਸੁੰਦਰ ਦੇਹ ਕੇਵਲ ਰੰਗ ਮਾਣਨ ਵਾਸਤੇ ਹੀ ਨਹੀਂ ਹੈ। ਇਹ ਸੁੰਦਰ ਦੇਹ ਰੰਗ ਤਮਾਸ਼ੇ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਹੀ ਨਹੀਂ ਹੈ। ਜਦੋਂ ਕਿਤੇ ਪੰਥ ਤੇ ਭੀੜ ਪੈ ਜਾਵੇ ਤੇ ਸੁੰਦਰ ਦੇਹ ਵਾਲਿਆਂ ਨੂੰ ਧਿਆਨ ਰੱਖਣ ਦੀ ਲੋੜ ਹੈ ਕਿ ਇਸ ਸੁੰਦਰ ਦੇਹ ਨੂੰ ਪੰਥ ਦੇ ਲੇਖੇ ਵੀ ਲਾਉਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ, ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ। ਸਤਿਗੁਰੂ ਹਜ਼ੂਰ ਮਹਾਰਾਜ ਅੱਗੇ ਚੱਲਦੇ ਹੋਏ ਸਾਨੂੰ ਹੋਰ ਚੇਤਾ ਕਰਾਉਂਦੇ ਨੇ ਜੀ। ਪੌੜੀ ਜੀਉ ਪ੍ਰਾਨ ਤਨ ਧਨ ਦੀਆ, ਦੀਨੇ ਰਸ ਭੋਗੇ। ਜਿਸ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਨੇ ਸਾਨੂੰ ਜੀਉ ਪ੍ਰਾਨ ਦਿੱਤਾ, ਜਿੰਦ ਦਿੱਤੀ, ਸਵਾਸ ਦਿੱਤੇ, ਤਨ ਧਨ ਦੀਆ, ਤਨ ਦਿੱਤਾ, ਧਨ ਪਦਾਰਥ ਦਿੱਤੇ, ਦੀਨੇ ਸਭ, ਦੀਨੇ ਰਸ ਭੋਗ, ਰਸਾਂ ਦੇ ਭੋਗ, ਪਦਾਰਥਾਂ ਦੇ ਭੋਗ ਦਿੱਤੇ। ਗ੍ਰਹਿ ਮੰਦਰ ਰਥ ਆਸ ਦੀਏ, ਰਚ ਭਲੇ ਸੰਜੋਗ। ਜਿਸ ਨੇ ਸਾਨੂੰ ਘਰ ਦਿੱਤਾ, ਸ਼ਾਨਦਾਰ ਮਹਿਲ ਦਿੱਤੇ, ਜਿਸ ਨੇ ਸਵਾਰੀ ਦੇ ਵਾਸਤੇ ਰੱਥ ਦਿੱਤੇ, ਸਾਨੂੰ ਘੋੜੇ ਦਿੱਤੇ, ਰਚ ਭਲੇ ਸੰਜੋਗ। ਤੇ ਇਹ ਸਾਨੂੰ ਸੰਜੋਗੀ ਫਿਰ ਕਿਹੜੇ ਕਿਹੜੇ ਸੰਜੋਗੀ ਦਿੱਤੇ ਜੀ? ਹਾਂਜੀ। ਸੁਤ ਬਨਤਾ ਸਾਜਨ ਸੇਵਕ ਦੀਏ, ਪ੍ਰਭ ਦੇਵਨ ਜੋਗ। ਸੁਤ ਬਣਤਾ ਸਾਜਨ ਸੇਵਕ ਦੀਏ। ਸੁਤ ਮੇਨਾ ਪੁੱਤਰ, ਬਣਤਾ ਮੇਨਾ ਪਤਨੀ, ਸਾਜਨ ਮੇਨਾ ਅੱਛੇ ਲੋਕ, ਅੱਛੇ ਮਿੱਤਰ, ਸੇਵਕ ਸੇਵਾ ਕਰਨ ਵਾਲੇ। ਸੁਤ ਬਣਤਾ ਸਾਜਨ ਸੇਵਕ ਦੀਏ, ਕਿਸ ਨੇ ਦਿੱਤੇ? ਪ੍ਰਭ ਦੇਵਨ ਜੋਗ। ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਦਾ ਸੰਯੋਗ ਮਾਣਦੇ ਹਾਂ ਨਾ। ਪੁੱਤਰ ਦਾ ਜਨਮ ਹੋਇਆ, ਖੁਸ਼ੀ ਹੋਈ। ਪਤਨੀ ਘਰ ਵਿੱਚ ਚੰਗੀ ਆਈ, ਖੁਸ਼ੀ ਹੋਈ। ਸੱਜਣ ਮਿੱਤਰ ਮਿਲਦੇ ਨੇ, ਖੁਸ਼ੀਆਂ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ। ਪਰ ਕੀ ਇਹ ਖੁਸ਼ੀਆਂ ਮਾਣਨ ਵਾਸਤੇ ਸਾਰੇ ਸੰਯੋਗ ਨੇ? ਚੇਤਾ ਰੱਖਣਾ ਇੱਕ ਹੋਰ ਗੱਲ ਧਿਆਨ ਚਾਹੀਦੀ ਹੈ। ਵਾਹਿਗੁਰੂ, ਅੱਜ 21 ਤਾਰੀਖ ਹੈ, 21 ਫਰਵਰੀ 1923 ਨੂੰ ਸਿੱਖ ਇਤਿਹਾਸ ਵਿੱਚ ਇੱਕ ਹੋਰ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਵਾਕਿਆ ਹੋਇਆ। ਉਹ ਵਾਕਿਆ ਹੋਇਆ ਗੰਗਸਰ ਜੋਤੇ ਦੇ ਸਥਾਨ ਤੇ। 9 ਫਰਵਰੀ ਨੂੰ ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ ਤਖਤ ਸਾਹਿਬ ਤੋਂ ਜਥਾ ਚੱਲਿਆ, ਸ਼ਹੀਦੀ ਜਥਾ, ਜਿਸ ਨੂੰ ਜਥੇਦਾਰ ਊਧਮ ਸਿੰਘ ਜੀ ਵਰਪਾਲ ਵਾਲਿਆਂ ਨੂੰ ਸੁਣੋ ਖਾਲਸਾ ਜੀ ਸਾਡੇ ਊਚ ਡੇਰੇ ਕਹਿ ਕੇ ਤੇ ਜਥੇ ਨੂੰ ਇੱਥੋਂ ਵਿਦਾ ਕੀਤਾ। ਪੈਦਲ ਤੁਰਦੇ ਹੋਏ, ਚੜਦੇ ਹੋਏ 21 ਤਾਰੀਖ ਨੂੰ ਇਹ ਜਥਾ ਉੱਥੇ ਪਹੁੰਚਿਆ। ਲੇਕਿਨ ਜਿਸ ਵੇਲੇ ਜਥਾ ਪਹੁੰਚਿਆ ਤੇ ਅੰਗਰੇਜ਼ ਜਿਹੜਾ ਉਸ ਵੇਲੇ ਅਗਵਾਈ ਕਰ ਰਿਹਾ ਸੀ, ਉੱਥੇ ਮੋਰਚੇ ਤੇ ਲੱਗੇ ਹੋਏ ਸਾਰੇ ਸਿਪਾਹੀਆਂ ਦੀ, ਸਾਰੀ ਯੂਨਿਟ ਦੀ ਜਿਹੜੀ ਅਗਵਾਈ ਕਰ ਰਿਹਾ ਸੀ, ਉਸਨੇ ਵਾਰਨਿੰਗ ਦਿੱਤੀ ਕਿ ਇਸ ਪੁਆਇੰਟ ਤੋਂ ਤੁਸੀਂ ਅੱਗੇ ਨਾ ਚੱਲੋ, ਅੱਗੇ ਨਾ ਵਧੋਗੇ, ਵਧੋਗੇ ਤਾਂ ਗੋਲੀ ਚੱਲੇਗੀ। ਲੇਕਿਨ ਕਿਸੇ ਨੇ ਪਰਵਾਹ ਨਹੀਂ ਕੀਤੀ, ਗੋਲੀ ਚੱਲਣੀ ਸ਼ੁਰੂ ਹੋਈ। ਲੇਕਿਨ ਉਹਨਾਂ ਬੇਪਰਵਾਹ ਹੋਇਆਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਜਿੱਥੇ ਹੋਰ ਸਿੰਘ ਸਨ,
नौजवान सन, बिरध सन। उत्थे नाल एक बीबी भी सी जिसने अपने सीने नाल पुत्र लाया होया सी। बीबी भी अगे वधी, सामने गोली आई, गोली बच्चे ने वजी, बच्चा थोड़ा जिहा हिलिया तो सदा भी शांत हो गया। मां ने समझ लिया शांत हो गया है, बच्चा उत्थे ही मिटा दिता ते आप और एक सिंह शहीद हो। कोल एक सिंह जो शहीद हो गया सी, उसके शहीद होए दे हथ दे विचों झंडा फड़िया, निशान सा फड़िया, वाहिगुरू तेजी नाल अगे वध गई और अगे वध के वरदी गोली विच गंगसर साहब, गुरुद्वारा गंगसर साहब जिथे पहुंचना सी ना, टिब्बी साहब उत्थे पहुंच के जकारा गवाउंदे होया बोले सो निहाल। बीबी ने निशान साहब उत्थे लगा दिता। 2 साल पहला मैं गया कि अजे भी वो निशान साहब थां सिर लगाया हुआ है, संभाल के रखा हुआ है। करतार पुत्र देंदा है, हर मापे में खुशी होती है और असीं सारे संघ दी मावां नूं बहुत ही खुशी होती है। पर जदों किते पंथ ते भीड़ आ जाती है ना, तो मां शहीद होने वास्ते तुरदी है तो पुत्र नूं अपने सीने नाल ला लैंदी है, मैं शहीद हो जावां मेरा पुत्र किते पिछे ना रह जाए। पुत्र शहीद हो जाता है, शहीदी तो विरलाप नहीं करती, अगे वध जाती है। भाई लक्ष्मण सिंह होनी तुरदे ने अपनी धर्म पत्नी को नाल लेके, बीबी इंदर कौर ने नाल लेके मेरे आके फिर बाकियां ने राय दी कि ऐसा ना किया जाए। बीबी इंदर कौर उसके नाल एक उसकी सहेली आई, मेरा इन्होंने स्कूल खोलिया सी, उसकी मास्टर हैड टीचर आई सी नाल, ये 3 बीबियां सन। इन्होंने तिनों को कोल गुरुद्वारा तंबू साहिब भेज दिता, अगे फिर ननकाना साहब दाखिल नहीं होने दिता। लेकिन ऐसा नहीं है कि मैं शहीद होने चलिया तो मेरी पत्नी पिछे रह जाए, ऐसा नहीं है। असीं सारे धीआं पुत्रां वाले हां, धीआं नूं तोड़दे हां, जदों नूंहां बन के जांदियां ने, पुत्रां नूं विआहदे हां, जिस वेले नूंहां बन के साडे घर विच आउंदियां किन्ना चाह हुंदा है, होने चाहिए ने। लेकिन अज दे इह दिन सानूं चेते करवाउंदे ने, सुत बनता साधन सेवक दिए किन्हां दिते, प्रभ देवन जोग जिहड़ा देण वाला है। हुण जिस वेले उहदे धर्म स्थानां ते किते भीड़ आ जावे ना, फिर उदों रुकना नहीं है, रुकना नहीं है। भाई साहब होनी भाई गुरदेव सिंह जी आस्ट्रेलिया वाले जुड़े हुए सवेरे बड़े रंग दे विच सानूं कीर्तन सरवण करवा रहे सन। भाई साहब गुरदास जी होरां दे बचन, सबर सिदक शहीद धर्म भौ खोना। जीवन हर एक दा मानन ते दिल करदा है, पदार्थ हर एक दा मानन ते दिल करदा है, लेकिन कभी सबर भी सानू आया। सतगुरु सच्चे पातशाह जी के प्यार ते सिद्धांत ते साडा सिदक भी है, और इसमें नाल नाल साडे अंदर कोई भरमता नहीं है, कोई शंका तो नहीं है कि यकीन मोहकम है, यकीन मोहकम और भौ उस यकीन में हकीकत में बदलने दे वास्ते सामने किते किसी प्रकार का भाव हो तो है तो नहीं अंदर। तो मानयोग भाई साहब हरि गुरदास साहब जी आखते ने, जे अंदर सबर आ गया, सिदके आ गया, भरम तो भाव दूर हो गया, फिर सबर सिदक शहीद, फिर शहीद होता है। सतगुरु महाराज सच्चे पातशाह अज सानू दृढ़ करवा रहे हैं, सुत बनता साजन सेवक दिए प्रभ देवन जोग। अते फिर हर सिमरत तन मन हरिया, लह जाहे विदेश। तेरे को सिखा होना चाहिए है, सब कुछ होना चाहिए है।
पर यह सारा कुछ हुंदे होइयां जे प्रसाद बसे सुख मंदिर, हाँ जी, किसे ते आए सदा मणि अंदर। जे प्रसाद, हाँ जी, अनेकां वचन सतगुरां ने कीते, अनेकां रंग रस भोग नानक सदा ते आईए त्यावन जोग, उस करतार में चेते रख। असीं सिख गुरु नानक साहिब दे सच्चे पातशाह दे ये स्थान उन्हां दे जिथे सानूं जीवन जाच मिलती है। तू ध्यान रखना है, ध्यान रखना है। मैं बेनती करांगा, तुसां कल जरूर सुनिया होवेगा, मैं सफर विच रहन करके मैं सुन नहीं सकिया, जान नहीं सकिया कि कल किन्हां ने सेवा निभाई सी ते की कुछ वचन हो सके सन या नहीं हो सके। असीं सारे जानते हैं ननकाना साहब का जो साका होया, गंगसर जैतू का जो साका होया, अज के हालात में मुख रखदे होया, भविख में मुख रखदे होया, असीं बीते दे इतिहास तो सेध लैनी है कि साडे अंदर भाई लक्ष्मण सिंह होरां वाला जीवन है। सब तो पहला अपने अंदर झात पाउण की लोड़ है। सरदार करतार सिंह झब्बर होरां वाला साडा जीवन है। भाई साहब दलीप सिंह होरां वर्गा साडा जीवन है। साडे बच्चों के अंदर काका दरबारा सिंह की रूह है। साडे अंदर उस बीबी वाली बिरती है, गंगसर जैतो वाली बिरती है। यह ध्यान करने की लोड़ है। और इस दे नाल फिर ध्यान करने की लोड़ है कि जिस पावन अस्थान तो सानू ये पवित्र वचन सुनने मिलते हैं, इन्हां पावन अस्थानों ते गुरु नानक साहब जी ये स्थानों ते सेवा संभाल करने वालों का जीवन भी पवित्र है। प्रबंध में किसी प्रकार की मलिनता तो नहीं है। ध्यान करने की अज भी लोड़ है। मैं कल भी मोहाली जुड़िया हुआ वचन कर रहा सा, बेनती कर रहा सा, असीं उत्तेजित ना होइए, हमेशा ध्यान रखिए जिस दुनिया में जिस समय के असीं लंघ रहे हैं। दूजे धर्मां दे बाबत जिस वे असीं कंपैरेटिव स्टडी करते हैं, भावें क्रिश्चियनिटी है, भावें इस्लाम है, भावें सनातनी मत है, मैं तुहाडे चरनां विच बैठा होया हथ जोड़ के ते मैं भरोसे नाल दावे नाल कह सकदा कि उन्हां सबनां दे नालों साडे मत विच निर्मलता बहुत है, इत्थे पवित्रता बहुत है। कंपैरेटिव तुलनात्मक तौर पर विचारते हुए बिल्कुल इवें जिवें हुण भारत में कितने सारे स्थान ने, लेकिन यह ठहराया जाता है कि दरबार साहब वर्गी सफाई निर्मलता किते भी नहीं है, बंगला साहब वर्गी निर्मलता सफाई किते भी नहीं है। सारे संसार के जितने साडे स्थान सुंदर ने तो निर्मल ने इतनी किते भी नहीं है। प्रबंधकी रूप के भी बड़ी निर्मलता है, प्रचारक क्षेत्र में भी बड़ी निर्मलता है। इसलिए उत्तेजित नहीं होना। लेकिन जे तुसीं निर्णय कर लो तो भरम निवृत्त हो जाए कि वाकया ही फलानी थां तो फलाने रूप के मलिनता है, तो उस मलिनता को दूर करने का जिम्मा भी भाई लक्ष्मण सिंह के भाई करतार सिंह झब्बर होरां के वारसां का बनता है, साडा सबनां का बनता है। और सतगुरु महाराज कहते हैं जेड़े सज्जन ध्यान रखते हैं हर सिमरत तन मन हरिया लह जहूं विजोग, जेड़े उस करतार का ध्यान धर के चलते हैं उन्होंने किसी प्रकार का दुख नहीं रह जाता, न निजी जीवन का दुख न पंथक जीवन का दुख। जी साधु संग हर गुण रमो बिन से सब रोबे। करतार नाल जुड़ के चलो, तुसी संगत में जुड़ के तुसी रहो, संगत में जुड़ के रहोगे, शब्द के नाल जुड़ के तुसी रहोगे, न तन का कोई रोग रहेगा न मन का कोई रोग रहेगा। संगत जी मैं ऐसा प्रतीत करदा अज जिस वेले भाई करतार सिंह झब्बर होने अपने नाल 2200 का जत्था लेके आए, मास्टर तारा सिंह, भाई साहब प्रोफैसर जोध सिंह, सरदार बहादुर महताब सिंह ते होर अनेकों सज्जन जिहड़े नाल सन। शाम के तकरीबन 7 बजे का समय सी जदों डीसी ने ननकाना साहब दी चाबियां सिंघां दे हत्थ ते रखियां। रात पै चुकी सी, जिम्मेदारां ने अंदर बढ़ के देखिया कि अंदर तो बहुत कुछ हो चुका है।
इस लिए फैसला किया गया सवेरे असीं दरवाजा खोलांगे, संगत भी अंदर आ सके, रिश्तेदार आके वेख चाक सकन, सारे जान सकन थोड़ा बहुता। सवेरे जब जिस वेले देखिया तो यह पता लगा कि इत्थे सारा कुछ इतना होया है कि गवर्नर ने इन्फॉर्म करना चाहिए, गवर्नर इत्थे आवे तो देखे सारा कुछ अपनी कि मनता ने की वर्तारा वरताया है। तो 23 तारीख में फिर गवर्नर आता है, उसके चले जाने तो बाद फिर शाम को शहीदों के चितावां तैयार की जांदियां ने। भाई तखत सिंह फिरोजपुर वाले मुख रूप के चिता तैयार करते हैं, भाई साहब प्रोफैसर जोत सिंह ने अरदास करते हैं, तो बाद में फिर सोहला साहब का पाठ करके तो श्री गुरु ग्रंथ साहिब जी तो फिर मुखवाक लिया जाता है। तो भाई हीरा सिंह रागी मुखवाक लेंदे ने, जो लोरी दे राम सेवक सेई कंढिया, नानक जाने सत साई संत न बाहरा। जो भाई साहब होरी ने लक्ष्मण सिंह ने आए, अपने जथे नाल लेके सिंघां नूं नाल लेके आए, तो यह शब्द पढ़ते पढ़ते आए ने, मोह मरने का चाव है मरो तो हर के द्वार, मत हर पूछे कौन है परा हमारा द्वार। तो सतगुरु महाराज फिर अपने दर से उन्होंने सेवावां प्रदान करते हैं, तो सानू सबरां नूं फिर संबोधन करते हैं। मानो आखदे ने मरण न मंदा लोग आखिए, मरना तो मरना है पर ऐसा मरना मंदा ना आखो दुनिया के लोगों, मर जाने ऐसा को जे, मर जाना ऐसा को मर जाना, जे मर जाना ऐसा को, जे मर जाना ऐसा को, जे ध्यान रखना, चेते रखना। मैं हमेशा ही बेनती करता रहता, असां ने अपने स्थानों में पवित्र रखना, सानू ननकाना साहब के शहीदों को सदा याद रखने की लोड़ है। आपो अपनी थां थां आपो अपने गुरुद्वारियां दे सिख संगठनों के मनाया जाए। शहीद सिख मिशनरी कॉलेज अमृतसर जो इस याद में बने श्रोमणी कमेटी वालों अज भी उत्थे यतन किया जा रहा है, और अनेकों थावां ते इस प्रकार के यतन किए जा रहे हैं। तुसीं सारिआं ने यतन करना और चेतन होकर चलना, ताकि आने वाले समय के सानू ननकाना साहब के साके का सामना न करना पवे। करतार कृपा करे। सिंह साहब का श्रोमणी गुरुद्वारा प्रबंधक कमेटी के प्रधान साहब के साथियों की सबना का मैं हार्दिक तौर पर धन्यवाद करदा। प्रभात आए सन विशेष समागम से हाजरी भरने वास्ते उन्होंने गुरमुखां ने बड़ा उद्यम किया है, हर साल करते हैं 25वां समागम कर रहे सन। सिंह साहब ने कृपा करके संगतां के दर्शन करवाए, सबने का धन्यवाद। आओ अंतलियां पंक्तियां एक बार फिर सरवण करिए तो समाप्ति करिए जी। हर सिमरत तन मन हरिया, लह जाहे विजोग, साध संग हर गुण रमो, बिन से सब रे